आप सबो ला नवरात्रि के पुनः एक बार अउ हार्दिक शुभकामनाएं। अपन सरस्वती माता विराजमान हे, आप मन देख सकते हो, और बीच तालाब में रखे गए हे। काफी सुंदर हे और मजा आही संगवारी हो, वीडियो में बने रहो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, और आप सबो के स्वागत हे हमर चैनल में। और नवरात्रि के आप सबो ला हार्दिक स्वागत और अभिनंदन और शुभकामना हे। और मैं आज आ हूँ खैरागढ़ जिला के, जेन अभी नवा जिला बने, नवीन जिला, ओकर अंतर्गत ग्राम बिनपुरी हे। बिनपुरी में विशेष रूप से सरस्वती माता के विराजमान करे गए हे, जो बीच तरिया में हे। और वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखाबो यहाँ के जेन बीच तरिया में कैसे सरस्वती माता विराजमान करे गए हे। और बहुत ही सुंदर तरीका से डेकोरेट करे गए हे और डेकोरेशन आप मन ला दिखाना है। बहुत ही ज़्यादा इंजीनियरिंग दिमाग लगाए गए हे। और आप मन मोर पीछे देख सकत हो, भीड़ कतना है तेला। और अभी टाइम हो हे, 7:30 हो हे। और संगवारी हो, वीडियो में बने रहो और आप मन ला पूरा यहाँ बिनपुरी के दृश्य दिखाबो, जेन सरस्वती पंडाल हे, जेन ला काफी मजा आही, वीडियो में बने रहो। संगवारी हो, ये दृश्य देख सकत हो आप मन, काफी खूबसूरत दृश्य है, नवरात्रि के माहौल है। और नवरात्रि के माहौल में आप मन ला एक सुंदर वीडियो आप मन ला दिखाबो। ये देख सकत हो, बिल्कुल हमर फ्रंट में शेष नाग हवे और शेष नाग काफी खूबसूरत दिखत हे। फाउंटेन आप मन ला देख सकत हो, फाउंटेन हे तेन ला। न्यू भीड़ हे, आप मन देख सकत हो। और एकर खासियत ये हे कि आगे चलबो त फिर हमन ला मिलही भूतिया रास्ता, और भूतिया रास्ता के साथ सरस्वती माता के विराजमान हे। और सरस्वती माता विराजमान हे, और वो भी बीच तरिया में। और संगवारी हो, वीडियो में बने रहो, बहुत ही मज़ा आने वाला है। और खूबसूरत है अंदर के दृश्य, आप मन बाहर के दृश्य जैसे कि देख सकत हो। और अंदर के दृश्य गुफा के रूप में परिवर्तित करे गए हे, आर्टकारी करे गए हे, कलाकारी करे गए हे, और विशेष रूप से आप मन ला देखे ल मिलही। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो और आप मन ला दिखात हन अंदर के पूरा नज़ारा। फाउंटेन गांव के हिसाब से बहुत अच्छा डेकोरेशन हो हे और आप मन देख सकत हो, काफ़ी सुंदर दृश्य है। छोटे छोटे पौधा लगे हुए हे। ये बाहर के नज़ारा है और काफ़ी भीड़ है, आसपास के लोगन मन यहाँ देखे बर आवत हे। और खूबसूरती ये है कि यहाँ विशेष रूप से तालाब के बीच में सरस्वती माता विराजमान करे गए हे। और देख सकत हो, ये थोड़ा से अंधेला आत हे लाइट के वजह से, और भीड़ कंटिन्यू है। ये सुंदर नज़ारा आप मन देख सकत हो। शंख से पानी निकलत हे, सोन परी हे और काफ़ी सुंदर नज़ारा है, दृश्य है। और लइका मन घलोक आए हे, बढ़िया आनंद लेत हे। दोनों पार हे, सोन परी मन है और खूबसूरत डेकोरेशन है, पानी निकालत हे और आप मन भीड़ देख सकत हो, काफ़ी सुंदर नज़ारा है। रोक रोक के प्रवेश बर अंदर लेवत हे, ताकि एक साथ बहुत ज़्यादा भीड़ ना हो, ओकर वजह से एला रोक रोक के करे गए हे। और सुंदर सुंदर तरीका से एला डेकोरेट करे। तो संगवारी हो, फाइनली अब आप मन ला हमन ह अंदर प्रवेश करात हन। और शेषनाग जबरदस्त है सामने में, और ये सोन परी मन घलोक हे, welcome करत हे, स्वागत करत हे। और हमर संग में हवे भैया राजकुमार भाई, RK6 vlog वाले। तो फिर भैया के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और भैया घलोक वीडियो बनात हे। और अब हमन लेत हन प्रवेश। आप मन देख सकत हो, पूरा गुफा के रूप दे गे हे। ये दे राक्षस मन हे, जुगुर जुगुर लाइट ह बरत हे ऊपर आँखी में, बगा बंग, बगा बंग आवाज घलोक आत हे। ये देख सकत हो, एकर नाम हे यम सिपाही। ये अउ देख सकत हो, यहू हे, दू ठक हे, एकरो नाम हे यम सिपाही। अउ सुंदर डेकोरेशन हे, ये जबरदस्त झूमर झूमर लगे हुए हे। काफी डरावना हे, भूतिया स्टाइल हे, गुफा के रूप हे, लइका मन फुल मजा लेवत हे। सेल्फी लेत हे। मस्त हे। एला देख सकत हो। डरा के रहे दादा, ये आप मन देख सकत हो, लुका के देखत चुपचाप। काफी सुंदर हे, टांग दे मारा टाइप के। आगे ये भैया मन एमन ले ऑपरेट करत हे। भूत मन ला एमन भैया मन ऑपरेट करत हे, काफी मस्त हे। अउ लइका मन ह डर्रा जाथे। ऑपरेटिंग कम हे एमेर, ए भाई मन एमन ऑपरेट करत हे, एमन ले, देख सकत हो गाड़ी में। एकर मुड़ी कटा गे हे का, देख तो का। अलकरहा काट दे एकर मुड़ी ले। तो संगवारी हो, देख सकत हो, एकर मुड़ी गायब हे, एकर जौहर ढंग के। जौहर एकदम खून बहू लुहान हो गए। हाँ, हाँ, एकर मुड़ी हा धरे आधे में रखे हे। अरे, अरे, यार, आए। अब कोटना घलोक मढ़ाए, काय मढ़ाए, पता नहीं। ये दादा, ये कैसे करना चाहत, झूलत हे एकदम। काफी सुंदर हे और मजा आही संगवारी हो, वीडियो में बने रहो। बढ़िया डेकोरेशन होए हे और फुल भीड़ हे, जबरदस्त हे, आप मन देख सकत हो, बने रहो वीडियो में। आसपास के जितना भी गांव के हे दर्शनार्थी देखे बर आत हे। ये दे शॉट ले, अंतरहट टर्निंग हे, टर्निंग के साथ। और ये दे, क्या है? ये दे, भाई मन पूरा ऑपरेट करत हे। बने लगा दीदी? भूत ऊत ला डरात नहीं हो? खाली हो गए, हमन तो हाल हो जाता। हाँ, डोकरी वाले भूत दिखे मिलही मस्त। साड़ी पहने हे, काफी सुंदर हे। अब यहाँ से शुरू हो जाथे, जेन बीच तालाब में अपन सरस्वती माता विराजमान हे। आप मन देख सकते हो, और बीच तालाब में रखे गए हे, विराजमान करे गए हे माता रानी। काफी सुंदर दृश्य हे, आप मन देख सकत हो। और लगातार भीड़ हे। लइका सियान सबो देखे बर आत हे। और इही गांव के नहीं हे प्रॉपर, आसपास के बहुत से गांव के मन यहाँ देखे बर आए हे और बहुत ही सुंदर नज़ारा हे, आप मन देख सकत हो। सेंटरिंग वाले जेन प्लेट होथे ओला यूज़ करे गे हे आगे बढ़े बर। और ये नीचे पूरा जितना देख सकत हो आप मन पानी हरे और ये ह तालाब हरे। और भैया मन निरंतर सेवा में लगे हुए हे। भैया, के दिन लगिस होही बनात? एला 1.5 महीना। 1.5 महीना? हाँ। हाँ। तो कहीं वो बाहर से इंजीनियर? इंजीनियर नहीं, अपना समिति मिलके, हाँ, बनाए गए हैं हमन। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक। तो ये पूरा लकड़ी के ही, हाँ, पूरा प्लेट है कि अउ का है एमे? प्लेट हवे, लकड़ी हवे, हाँ, हाँ। पूरा एमे लगे हुए है। इसमें अभी 8.5 फीट रहिस पानी, हाँ, अभी 9 फीट के लगभग हो गया है। 9 फीट पानी, हाँ, 9 गहरा है? गहरा है। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। तो ये पहली बार है कि अउ? नहीं, अगला साल अउ मड़ाए रहे हैं। हाँ, हाँ। ये दूसरी साल है। अच्छा। एक साल अउ मड़े हैं। हाँ, हाँ, 3 साल के। हाँ, 3 साल से। भैया जैसे कि जानकारी दिस हे, काफ़ी सुंदर रहिस जानकारी। ये बीच तालाब में हे, काफ़ी सुंदर नज़ारा हे। आप मन देख सकत हो डेकोरेशन और मंदिर के रूप दे गए हे और काफ़ी सुंदर नज़ारा हे। और गांव में ये होना बहुत बड़े बात हे। और भैया जैसे कि बतात रहिस हे कि कोई इंजीनियर विंजीनियर नहीं आए हे, ये गाँव के सबके सहयोग से बने गए हे, सेवा भावना से। और ये देख सकत हो संगवारी हो, बीच तालाब में हे जैसे कि। और भैया जैसे जानकारी बताइस समिति के सदस्य ह कि अभी पानी ह, एकर गहराई 9 फीट हवे, 9 फीट में पानी हे ऐसे करके। और ये बीच तालाब में हे, बाकी वो साइड लाइट वाइट नहीं लगे तो फिर तालाब के नज़ारा नहीं आ पाए हे। और राकेश भाई लगातार RK 6 vlog वाले हे, चलत हे कंटिन्यू कर वीडियो बनाई। देख सकत हो संगवारी हो, काफ़ी सुंदर दृश्य हे। माता रानी के खूबसूरत। और आप सबो ला नवरात्रि के पुनः एक बार और हार्दिक शुभकामनाएं। और हमर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और बने रहो अइसने अउ नवा वीडियो बर। और हमन अभी नवरात्रि में आप मन ला अउ नया वीडियो लेके आत रहिबो। धन्यवाद।